क्या बात है चाचू। भैया लोगन, हम गायिका सीमा चौहान उर्फ बिट्टू आप लोगन के बीच में एक भाई भाई के गीत लेके आयल बानी। और एक भाई भाई के आपस में बंटवारा भइल बा। अब बंटवारा जब भइल बा तो एक भाई अलग भइले का इतना ओके अफसोस बा कि सोचत बा का सोचत बा। अरे भैया खातिर भैया आज भइला मुदैया हो रुपैया बदना हो रुपैया बदना काहे भइल नीरदैया हो रुपैया बदना। काहे भइल नीर आजकल कई ऐसन कलयुग चलत बा कि अपन भाई बड़ा केहू के अच्छा ना लागत। वो भाई सोचत है मिर्चा लागे भाई मेहरी लागे मिठाई। स्वर्ग सड़ुआ न लागे नरक बाबू माई। ऐसन कलयुग आइल बा कि आपन परिवार परिवार ना बा ना तो रिश्तेदार सड़ुआना आजकल सब अच्छा लगेला। भाई कहत है मिर्चा लागे भाई मेहरी लागे मिठाई। स्वर्ग सड़ुआ न लागे नरक बाबू माई। अरे एक घर जरत बाटे 4 गो रसोइया हो रुपैया बदना हो रुपैया बदना भैया भइल नीरदैया हो रुपैया बदना। भैया भइल नीरदैया हो रुपैया बदना। भैया वो भाई सोचत है बचपन का दिन कि एठे बचपन का दिन रह कहीं कुछ हो जाता हमारा भाई हमारे खातिर लड़ाई कर दी। लेकिन आज ऐसा दिन आइल बा कहत भाई बचपन के बाती सोची आहवेला रोआई। गांव भर से लड़त रहे भाई खातिर भाई। बचपन के बात सोची आहवेला रोआई। गांव भर से लड़त रहे भाई खातिर भाई। अरे आवत लुगैया खोज लगली कमैया हो रुपैया बदना हो रुपैया बदना भैया भइल नीरदैया हो रुपैया बदना।
हमार कवि जे गीत लिखल उनकर कलम रो दल गीत के लिखे खातिर। कवि जी हमरे बतावत रहना कि बेटा ये गीत हम लिखनी तो हमारे आँख में आंसू भर गए। बतावत हो हमारे कवि जी, असुख परदेसी जमाना आइल कैसा, चाचा काका पितिया से निराला बढ़ के पैसा, भैया लोगन आजकल ऐसा जमाना आ गई बा कि है रुपया के चलते अब कोनो रिश्ता का कोनो वैल्यू ना बा। असुख परदेसी जमाना आइल कैसा, चाचा काका पितिया से निराला बढ़ के पैसा, अरे बॉटल तो फटल कहे सीमा गवैया हो रुपया बढ़ना, हो रुपया बढ़ना, भैया भैल नीर दैया हो रुपया बढ़ना। भैया भैल नीर दैया हो रुपया बढ़ना, भैया भैल नीर दैया हो रुपया बढ़ना।